जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवा आप मन ह? आशा करथव आप मन बहुत बढ़िया हो अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त आज बनाबो कच्चा आमा के पना, जेन ला शरबत घलो कहि सकथन। तो मैं ह कच्चा आम के पना बनात हव आज। तेकर बर लिए हव तीन ठन कच्चा आमा। अउ ए आमा के चैन नी बंधा हे संगवारी हो, केंची हे अभी ए ह। त मैं तीनों आमा ला बढ़िया साफ पानी म धो लिए हव। अब एकर छिलका ला उतार लेथव अउ एकर बाद हमन ह एला उबालबो। अउ आप मन ह बिना छिलका उतारे घलो उबाल सकथो, फिर मैं ह छिलका ला पहिली उबाल लेथव। गर्मी के दिन म खट्टा चीज ह बहुत बढ़िया लगथे संगवारी हो। अउ अभी तो आमा के सीजन हरे, आमा अमली के, त मैं ह कच्चा आमा के पना बनाए बर आप मन ल बतात हव। वीडियो अच्छा लगही तो आप मन ह भी घर म बना के जरूर टेस्ट करके बताहू। तो मैं आमा ल एक एक करके बढ़िया से छील लिए हव। अउ अब एला हमन ह चानी म काट लेथन आमा ला, छोटे-छोटे चानी म, जेकर ले उबले म सुविधा हो। अउ अभी तो गोही नइ बंधा हे एमा, आमा म, केंची हे, तो बहुत आसानी से कटा भी जात हे। त अइसने सबो आमा ला काट लेथन संगवारी हो। अउ कच्चा आमा के जौन चटनी के विधि बताए रहे हव, ओला घर म ट्राई करके जरूर देखहू। अउ आज बनात हव पना के, आमा के पना, जेन ला हमन ह शरबत के रूप म घलो पी सकथन अउ भात सन म भी खा सकथन। तो मैं सबो आमा ला चानी म काट लिए हव। अब मैं ह लूहूँ एक ठो बगोनिया, बगोनिया ले लिए हव, जेमा सबो आमा ला डाल लेथव। अब एमा मैं ह डालहूँ अदरक के छोटकिन टुकड़ा, अदरक ला काट के डाल लेथव छोटे-छोटे। अउ अब एमा मैं ह थोड़किन काली मिर्च डाल देथव। काली मिर्च जौन हम सर्दी म बहुत ही बढ़िया काम करथे। अउ अब एला हमन ह पानी डाल के 5 से 7 मिनट बर उबाल लेथन। अब मैं एला, ए बगोनिया ला गैस म रख लेथव। अउ गैस चालू कर ले हव, बगोनिया रख लेथव, जेकर ले आमा ला उबले बर रख लिए हन गैस म। अउ जादा नइ पकाना हे संगवारी हो, आमा ला अतका पकाना हे कि बस मसले म आसानी हो। त एला ढक लेथन बगोनिया ला ढक्कन म, जेकर ले जल्दी उबल जही। अब थोड़किन देर, 5-7 मिनट म देख लेथन। देखो संगवारी हो, आमा ह बहुत बढ़िया से उबल गे हाबे। त पहिली हमन ह चेक कर लेथन कि आमा ह उबले हे कि नइ उबले हे। तो मैं हाथ से चेक करत हव, अउ आमा ह भी बहुत बढ़िया से उबल गे हे, हाथे म मसला जात हे। त मैं गैस ला बंद कर लेथव अउ थोड़किन देर के लिए खुला छोड़ देथव, जेकर ले जल्दी ठंडा हो जाही। अउ अब ठंडा हो गे हे, त मैं जार ले लिए हव, मिक्सी के जार, जेमा मैं ह आमा ला पीस लेथव। तो एमा मैं ह पहिली जौन उबाले आमा रिहिस हे, ओला डाल लेथव पानी सहित, अउ एमा डालथव शक्कर स्वाद अनुसार। जादा मीठा नइ डालना हे संगवारी हो। अउ थोड़किन मैं डाल लिए हव धनिया के पत्ती, आप मन पुदीना के पत्ती घलो डाल सकथो, स्वाद म बहुत बढ़िया लगथे। अउ अब मैं डालत हव सौंफ, जेला मैं ह पहिली ले भिंगो के रख लिए रहे हव। अउ अब डाल लेना हे स्वाद अनुसार सफेद नमक। आमा के पना ह खट्टा मीठा रथे संगवारी हो, अउ स्वाद म बहुत बढ़िया लगथे। अब हमन ह एला पीस लेथन, मिक्सी म पीस लिए हन। देखो, बहुत बढ़िया से पिसा गे हवय। अब एला हमन ह दूसर बर्तन म खाली कर लेथन। उबाले के बेरा मैं ह आधा गिलास पानी डाले रहेंव संगवारी हो। अब ये आधा गिलास के जो रसा बने हे, ओला हमन ह 4 गिलास बनाबो। त एमा मैं ह कम से कम 4 गिलास पानी डाल लेथंव। अउ अब एमा डालबो हमन ह काला नमक स्वाद के अनुसार। त मैं 2 छोटे चम्मच काला नमक डाल लिए हूँ। अउ अब एमा डालहूँ 1 चम्मच जीरा पाउडर। अब एला अच्छा से मिला लेथन संगवारी हो। अउ मिलाए के बाद म ये जो रस तैयार होहे, घोल तैयार होहे, ओला छन्नी म छान लेबो। घोल बहुत बढ़िया से बन के तैयार हे संगवारी हो। अब एला हमन ह अलग से बर्तन म छन्नी से छान लेथन। बड़े जाली वाले छन्नी लेना हे संगवारी हो, जेकर ले जोन घोल हे, पना बन के तैयार हे, ओहा जल्दी से छना जावय। त मैं धीरे-धीरे करके सबो पना ला छान लेथंव। अब धीरे-धीरे करके घोल ला छान लिए हंव संगवारी हो। अब हमर पना हे बन के तैयार। तो चलो एला हमन ह परोस लेथन। त मैं अभी पना बन के तैयार हो गे हावय। अब एला मैं परोस लेथंव। त ले लिए हंव गिलास कांच के, अउ एमा डाल देथंव बरफ, जेकर ले पना ह ठंडा होही अउ स्वाद म बहुत बढ़िया लगही। अब एमा मैं पना ला डाल लेथंव, आमा के जउन पना बना हन ओला। और मोर कना पुदीना के पत्ती नइ रिहिसे संगवारी हो, एला जेकर पास सुविधा हे ओहा डाल सकथो, स्वाद अउ बहुत बढ़िया लगही। त मैं डाल लेथंव एला सजाए बर धनिया के पत्ती। तो हमर पना बन के हे तैयार संगवारी हो। आवो आप मन ह घलो हमर पना के स्वाद ला ले लेवो। अउ आज के पना बनाए के विधि कइसे लगिस, कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। अउ अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। अउ अपन घर म एक बार पना बनाए, गर्मी के सीजन हे त पना बना के जरूर टेस्ट करके बताहू संगवारी हो। तो हमर पना बन के हे तैयार। अउ आज के ये छोटकिन से वीडियो अतका रिहिस हे संगवारी हो। तो अब जाए के बेरा होगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।